बाज्या, अजि बाज्या। अजि बाज्या, अजि बाज्या। वनेनु छि वनेनु रे अजि बाज्याथाय्। सुख दुःखया खँ न्यंवनेनु। अजि बाज्या, अजि बाज्या, अजि बाज्या, अजि बाज्या। झी सकसिया अजि बाज्या। ल्हाःजां मुस्यां नये फयानि, तुथां माय्‌क च्वये फयानि। ल्हाःजां मुस्यां नये फयानि, तुथां माय्‌क च्वये फयानि। भाःचिगु थ्व बुरा जूसा ल्याय्म्ह थें च्वये फयानि। अजि बाज्या, अजि बाज्या, अजि बाज्या, अजि बाज्या। झी सकसिया अजि बाज्या। अजि बाज्या, अजि बाज्या। अजि बाज्या, अजि बाज्या। ज्वजलपा। भाषा, कला व संस्कृति म्वकेनु, झी अजिबाज्यापिन्त माया यायेनु। मुक्कं हे अजिबाज्यापिन्त न्ह्यइपुसे च्वंकेगु ज्याझ्वः खः, झी अजिबाज्या ज्याझ्वः। झी अजिबाज्या ज्याझ्वःत छिकपिन्सं पक्का नं माया यानादी। छिकपिनिगु सल्लाह, सुझाव एकदमै जिमित आवश्यक खः। अकिं छिकपिनिगु सल्लाह सुझावया निंतिं जिपिं न्ह्याबलें नं आभारी जुयाच्वने। थीथी थासय् वानेगु झ्वलय् थौं जिपिं चाहिँ कला संस्कृतिं भय् ब्यूगु थासय् जिपिं वाने धुंकागु खः। नगरदेशय् अजिबज्यापिनिगु खँल्हाबल्हा न्यंकेगु खः। अजिबज्यापिन्त मनचकांक छिकपिन्सं नं माया यानादिये फइ, अले वय्कःपिन्त मतिनाया चिं नं माया यानाः बियादिये फइ। मध्यपुर नगरपालिकां चाहिँ ग्वाहालि याःगु झी अजिबज्या ज्याझ्वलय् छिकपिं सकसित हे लसकुस यानाच्वना। पक्का नं छिकपिन्सं नं छिगु त्वालय् छि अजिबज्यापिन्त सःतादी माल धाःसा चाहिँ, अजिबज्यापिन्त नापलाकेगु इच्छा जुल धाःसा चाहिँ जिमित थ्व स्क्रिनखय् वयाच्वंगु नम्बरखय् कल यानादिल धाःसा, फोन यानादिल धाःसा चाहिँ जिपिं छिकपिन्त नापलाः वयेगु जुइ। थ्व झीगु ज्याझ्वः मुक्कं झी अजिबज्यापिन्त सम्मान यायेगु पति छगू यर्क ज्याझ्वः खः, झी अजिबज्या ज्याझ्वः। पक्का नं जिपिं यक्व खँल्हाबल्हा यासें चाहिँ अजिबज्यापिन्त नापलाकेगु झीसं कुतः याये। अर्थात् झी अजिबज्यापिन्त वाने मनि। पक्का नं वाने वये झी अजिबज्यापिन्त नापलाये निंतिं चाहिँ वय्कःपिं, छिकपिनि खासय् नं अजिबज्यापिनि खँ न्यनेगु जक चाहिँ वय्कःपिं एकदमै रेडी अवस्थाय् च्वनाच्वंगु दु। वय्कःपिन्त झीसं अ ब्वने यंकेगु जुइ। नगरदेशय् च्वंपिं अजिबज्यापिनि त्वालय् झासँ। झासँ। सदांया थें थन नं झीगु झी अजिबज्या ज्याझ्वः, अले बाज्या अजिपिन्त माया यायेगु पति छगू यर्क ज्याझ्वः खः थ्व झी अजिबज्या ज्याझ्वः। थन नं थाहां जिपिं चाहिँ नगरदेशय् वयेधुंगु दु। थनयापिं अजिबज्यापिन्त नापलाकेत थाहां अथें तुं जिं छम्ह बाज्यायात नापलायेत ताःगु दु। बाज्या, छिगु नां छु थें? भक्तबहादुर घजु। भक्तबहादुर घजु। घजु। अ ग्वदँ दत? हजुर। अ ग्वदँ दत? गुलि वर्ष? ला। 85 ला। 85 दँ। 85। 85 वर्ष। झी खय् भाषां 85 धाःगु। धायेबलय् चाहिँ न्हापा चाहिँ 85 दँ धइगु जुल। हजुर। 85 वर्ष। 85 वर्ष। अन तसकं बांलासे च्वनी बाज्या। हजुर। बांमलासे मज्यू नि। बांलाके मानि। छु छु जक ब्वःबिया अथे बांलाक? जा नया, के नया, तरकारी नया। वामचर नया, अथे का। ए, न्हापा शुद्धगु पति नयेदुलिं चाहिँ बाज्या अन चाहिँ हिष्टपुष्ट जुयाच्वं धायेमाल। भगवान का, झीसं छु स्यू का, मखु ला। नयेगु चाहिँ न्हापा यां दक्व हे चाहिँ शुद्धगु पति हे नयेगु जुइ, मखु ला। शुद्ध हे खः नि। घ्यः नःसां शुद्ध, चिकन नःसां शुद्ध, अथवा चाहिँ मेमेगु चिजबिज नःसां शुद्ध हे का। थौंकन्हय् थें न्हापा थें थ्व छु ले, देशी सार तयातःगु अज्याःगु अज्याःगु छुं हे मरु, मखु ला। आः थौंकन्हय् न्हापा चाहिँ छु ले, अज्याःगु सार तयाः हुर्के यानातयातःगु जक नयाच्वंगु खः का। जा नःसां व हे खः, ताइचिन धाइ। ताइचिन धाइ। मार्सी धाइ, मखु ला। आः थौंकन्हय् छु छु धाइ। ताइचिन मखु, तःलि, तःलि। तःलि। तःलि धाइ। न्हून्हू पति, न्हून्हू परिकार त वःगु जुल का। समय हिला वःगु पति। ताइचिन धइगु चाहिँ छु ले, मेमेथाय् थासय् नं पिहां वःगु जुइ। मेमे पति थासय्। मेथाय् थासय् नं पिहां वःगु। थौंकन्हय् यां गुलिं चाहिँ झीसं चाहिँ धिबा पुल रोग न्यायेपुं थनि केमिकल नयेपुं जुइ धुंकल थौंकन्हय्। ठीक, धन्यवाद। मखु ला। थें खः का। अले पक्का खः। झी थ्व नये त्वने याः, थ्व न्हापा याः उथि शुद्ध वयां छुं हे शुद्ध पति मत। छुं नं मत। झी ज्याजी चाहिँ छु याः? ज्या ला, झी व तरकारी ज्या हे का। तरकारी ज्या। बुज्या का। बुँयागु ज्या, झी किसानत जुल, मखु ला, ज्या याःपिं झी ज्यापुत धायेमाः। खः, ज्यापुत। अले झीसं सय्‌कः तयातयागु खँय् चाहिँ झी छु द झीके? बाजागाजा खँय् द ला, झी प्याखं ल्ह्वयेगुलिइ द ला, छु द झी? बाजागाजा यक्व हे सय्‌का तइ दु का। बाँसुरी प्यंगू, धिमाय् थाय् नं भति भति मखु ला, छुं ज्या पच्चिमा, झी नेवाः भाषां पच्चिमा धाइ मखु ला। खय् भाषां जूसा मृदंग धाइ का। मृदंग। ओ, फुक्कं हे सयाच्वनाच्वंगु दु का। प्याखं स्यनीगु पतिं नं फुक्कं ठीक हे जुयाच्वनाच्वंगु दु का आइत। बाजा नं सय्‌का तयातयागु दु। हजुर। अले झी बाजायाम्ह गुरु, छिम्ह गुरु चाहिँ सु ले? छेँ जिमि ब्वाँया का। नां जक धयादिसँ। जितलाल कजु। जितलाल कजु। हजुर। धायेबलय् बायागु नां दु का। बायागु नां। जि धायेबलय् तपा बाज्या धायेमाल ला। हजुर का, खः नि। वय्‌कलं चाहिँ सय्‌का तयातःगु। हजुर। वय्‌कःयाम्ह गुरु चाहिँ धायेतःगु दु ला छितः? व गुरु धायेतःगु मरु। ए। व न्हापा छुं ज्या थ्व लेख धयागु मरु, च्वये मसः मखु ला। व वय्‌कलं छुं थुके च्वये बियातःगु छुं हे मरु। अझ चाहिँ मरु। मरु। थ्व बाज्यां चाहिँ दा सय्‌का स्यं तयातःगु धायेगु चाहिँ। थ्व फलानाम्हस्यां स्यं, थ्वं स्यं, वं स्यं धकाः छुं हे च्वयेतःगु मरु। व चाहिँ मरु। मरु। धाये धकाः तःगु जुल। धाये धकाः तःगु। अले बाज्यां चाहिँ झी आबा चाहिँ गुम्हसित स्यंबलय् चाहिँ छिं नं सय्‌कादिया? जि 12-13 वर्ष दःसांनिसें सया। 12-13 वर्ष। छु बाजा सय्‌कादिया? मृदंग का, पच्चिमा। पच्चिमा। हजुर, ढोलक पच्चिमा। ए। र मादल सादल थाय् नं छुं हे थि मजू का, व साधारण जक जुल नि व। थुके न्हापां सय्‌कापति मृदंग ल्वः, मृदंग पच्चिमा ल्वः, पच्चिमा का। गुन्हु गुलि ग्वला जिला। जि सय्‌का च्वं आःतक हे थाय् मासे वःनि। व सय्‌कागु इलय् चाहिँ, सय्‌कागु इलय् 12-13 वर्ष न्ह्यः हे सय्‌कू दाजु। म थ्व थुलि महिना चाहिँ सय्‌के मालीगु धायेगु दइ अघि। थ्व चाहिँ धाये फइ मखु जि मखु ला, जिं स्वयेबलय्। 5 दँ, 4 दँ, 5 दँ दःसांनिसें, 6 दँ, 7 दँ दःसांनिसें सय्‌का च्वनाच्वं, आःतक हे थाहां नं च्वनाच्वनातिनि, ज्या नं यानाः च्वनाच्वनातिनि का। धायेबलय् बाजागाजा दक्व सयागु जुल। भति भति सय् का, यक्व गय् गुलि सय् जुइ मखु ला। अले झी अय्‌यापु न्हूपुं छय्‌पिन्त, पुस्तापिन्त, न्हू पुस्तापिन्त चाहिँ स्यं तयागु द? द। गुम्ह सय्‌का? आः तःम्ह मरु मखु ला, निम्ह प्यम्ह ति द जुइ का। प्याखं स्यनेमाःसा नं धन्दा मदत मखु ला। बाजागाजा थाय् माःसा नं धन्दा मदत का आइत। पुजा पुजा याये माःसा नं इमित मुचतय्‌त छुं जुयाः लःल्हां बियाः तयातयागु जुल मखु ला। जिं छुं नं मयाःसां नं जिल का छु। झी अथे मन्त्र मन्त्र नं दइ ला? द, भति भति द। झी थ्व सय्‌केबलय्, बाजा सय्‌केबलय्। बाजा सय्‌केबलय् प्याखं यात मन्त्र द भति भति। अले प्याखं धयादिल छिं, थन चाहिँ छु प्याखं द, छि छुं प्याखं सय्‌का तयातयागु द? मांकलि प्याखं द का झीथाय् त्वाःबलय् जक मखु ला। अले मेमेथाय् भैल प्याखं द, नागचा प्याखं द, छु छु, छु छु प्याखं द झी जागा, मेमे। छि चाहिँ महाकाली जुयागु? हजुर, महाकाली स्यनेमाः। ए, अले मखु, पहिला स्यनेत सय्‌के माल। सय्‌के माल। ग्वः दँ दबलय् सय्‌कादिया? जि ला, जि मुचाबलय् निसें सया। महाकालीयाम्ह गुरु चाहिँ सु ले? व नं अबलय् ला? अबलय् ला। अबलय् स्यंगु, महाकाली नं स्यनीम्ह वया अबलय् मखु ला। फुक्कं हे अबलय् स्यनातःगु। स्यनीम्ह, म्ये स्यनीम्ह। अले चाहिँ छि काय्‌त सय्‌का स्यं तयागु द? छय्‌पुं, छुइपुं सः वया द। आः नं थन छुं ज्या 12-13 वर्ष दःम्ह मचां खिं थाय् फः का। पिहां मवःनि का। पिहां मवःनि। पिहां मवःनि का। पिहां वइतिनि का, व नं जुइ जुइ का। 14-15 वर्ष दीबलय् वइ, आकुलय् थबलय्, थबलय्, या दस थबलय् वइ का, व पिहां वइ जुइ का, जिं स्वयेबलय्। जात्रापात्रा मिले जुल सा। हजुर। खाम मिले जूसा, ज्या मिले जूसा। महाकाली प्याखंया छकः चाहिँ बांलाक छकः कनादिसँ। छिया महाकालीयाम्ह हे चाहिँ गुरु नं जुयाच्वना, बाजायाम्ह गुरु नं जुयाच्वना। हजुर। महाकाली प्याखं चाहिँ छु खः, गुलि पिहां वइगु, गुलि तक ल्ह्वये थाकु छकः कनादिसँ। थ्व महाकाली प्याखं धयागु चाहिँ तसकं थाकु खः, प्याखं ल्ह्वयेगु पति मखु ला। अले स्यने नं थाकु का, छुं ज्या भति भति यक्व सःपुं दयावः जुनि भचा अःपुल। थाकु व ज्या याः। महाकाली चाहिँ प्याखं ल्ह्वयेबलय् थाकु ला, सय्‌केत चाहिँ थाकु ला? सय्‌केबलय् नं थाकु, ल्ह्वयेबलय् नं थाकु। सय्‌केत इमिसं नासा मलिपुं जुल ला, यक्व हे स्यने थाकु मखु ला। छगू मेहनत नं याये छगू मेहनत याये माल। ल्ह्वयेबलय् नं थाकु। अले थ्व न्हिच्छिं तुं ल्ह्वयाच्वने मालीगु ला कि? मखु। सुथय् बहनी छकः? मखु। आः झी छु ले, गुन्हि पुन्हिबलय् प्यन्हु पिहां वइ ला, प्याखं मखु ला। प्यन्हु ल्ह्वये माः का, पापा हिला हिला ल्ह्वः। पापा ग्वःमाः दइगु महाकाली चाहिँ? व गुलि 16 माः दइगु चाहिँ। ए, महाकाली जक? मखु। फुक्कं बेता, थ्व ख्या, कवां। धायेबलय् चाहिँ अज्ञामा मुख्य मां द्यः चाहिँ महाकाली। महाकाली का। थ्व गना गना ल्हुइकीगु ले, थ्व झीगु नगरदेशय्? थ्व नगरदेशय् थ्व पहिला थन वया, थन गनेद्यःथाय् ल्हुइकी, पहिला नासःद्यःथाय् ल्हुइकी, हालां गनेद्यःथाय् ल्हुइकी, हालां चाःहिला बाननी नं नासःद्यः दु, अन नं ल्हुइकेमाः। अले छुया गन पहिला चाहिँ थन अःखा कयाः थन लाछिया ल्हुइकी का। लाछिया ल्हुइकी? हजुर, पहिला खुन्हु। अले मेगु खुन्हु चाहिँ झी गन गन मन्त अन अन। अ चाहिँ झीत थ्व महाकाली प्याखं अज्ञाव लागि चाहिँ कोष धिबा दः ला कि अथे झी नगरपालिकां अथे गनानं चाहिँ धिबा अथे कोष चाहिँ छु धाःसा नगरपालिकां भतिभति ध्यबा बियातःगु दु। झीसं मस्यू का थ्व ध्यबा उथे अमिसं गय् स्यू का मखु ला, ध्यबा झीत बुझे याइपति खँ नं मखुत। अमि धिबा गुलि दः, गुलि मरु धयाः झीसं मस्यू का। झीसं अथवा चाहिँ झी न्यंगु नं मरु, मखु ला। झीसं माःगु नं खँ मखु का झीत। झीत छु धाःसा, छु माल धाःसा, प्याखं स्यने माःगु दः, खिं स्यने माःगु दः, मखु ला। हावभाव स्यने माःगु दः, व जक हे दः का झीत। थ्व लिला लाइ मखु। व छुं ज्या, व इमि धिबा दाम काम यायेत झीसं लिल मला नि। तसकं न्ह्याइपुसे च्वं। वय्कः थज्याःपिं बाज्यापिन्त झीसं सदां हे सम्मान यायेमाः। अले सम्बन्धित निकायं नं वय्कःपिन्त ध्यान तल धाःसा अझै झीगु बाजागाजा, अले कला संस्कृतियात चाहिँ अझ न्ह्यःने यंके फइ। वय्कलं धयादिल, वय्कःया बाः हे गुरु जुयाच्वना, वय्कः गुरु, वय्कःया काय्, अले छय्पनं चाहिँ बाजागाजाखय् चाहिँ न्ह्यःने दयाच्वंगु जुयाच्वना। यक्व यक्व हे चाहिँ वय्कः बाज्यायात चाहिँ सुभाय् देछाये। अथें तुं थन जि मेम्ह बाज्याथाय् वने। अथें तुं जिं थन मेम्ह बाज्या नाप खँ ल्हायेत ताःगु दु। बाज्या, ज्वजलपा बाज्या। ज्वजलपा। छिगु नां छु दु? रत्नबहादुर वैद्य। वैद्य। फुके नं सः ला बाज्या? भचा भचा सः। भचा भचा। छु मिं फुके ला कि? मिं नं फुके ज्यू, क्वःबलय् नं फुके ज्यू। ए। ग्वःदा दत बाज्या? 85 दँ। 85 दँ। धायेबलय् वय्कः नकतिनिम्ह बाज्या छि पासा ला कि? पासा, पासा हे कि जाया धाःसां ज्यू। ए, जंक्व नं सिल का ला बाज्या? सिल। थ्व जंक्वया छकः चाहिँ बाज्यां कंदी ला गथे? थ्व जंक्व चाहिँ छाय् याइगु, ग्वलय् याइगु, छु छु यायेमाः? जंक्व धाये न्हापांनिसें यानातयागु झी नेवाःतय् चाहिँ नयेला, नयेला, नयेपल रत्नावं क्यने म्वाः, दिनु जुल धकाः चगं बियाः जंक्व याइगु धायेमाल का। अले जंक्व याइबलय् थ्व, आः झी थःथिति दक्वसिनं चगं नं बियाइ, चगं बी। आः चगं बिल धाःसा वसः नं छगू बीमाः धयाः ला न्हापांनिसें चगं बीबलय् झी जन्मदिन जक याःसां चगं बिल धाःसा कापः छकू जूसां बीमाः धकाः धाइ। व हे थिति थःथितिपिं, थःस्यापिं चाहिँ फुक्कसिनं नं कापः किपः नं हइ हे धायेमाल। चगं बी, अले चगं बियाः दक्व चगं बी सिधल धाःसा झी द्यः मनू हिसाब जुल। आः गुरुजु नं धाइ, झी गुरुजुपिं जुल, गुभाजुपिं जुल, बर्मू मखु, गुरुजुपिन्सं ज्या याइगु। आः थ्व द्यः मनू हिसाब जुल। आः कमाय् यायेगु नं मतिइ तये म्वाःल। आः छि चाहिँ द्यः हे जुल धइगु हिसाबं द्यःलय् गन्डा यानाः खतय् तयाः द्यः थें हे खतय् तयाः कुबियाः हे चाःहिकेगु। ए, थन कुबिया चाहिँ चाःहिकेगु? कुबिया। ए। द्यः थें हे का, द्यः खतय् हे तयाः। द्यः खतय् तयाः, मेमेथाय् चाहिँ झी खचाखे तयाः, लुया, साला यंकी। थन द्यः खतय् तयाः कुबियाः हे द्यः थें हे जात्रा याइ का। अले पुजा पिजा नं याः हइ। व थः स्यापुन्सं चाहिँ पालि भागि यानाः हे खतय् च्वंमिसित हे पालि भागि याः याछिंक हे खतय् तयाः हइ। द्यः चाःहिक, थन देशय् न्याकलं चाःहिक, चाःहिके धुंकाः लछिया ह्वाङां भ्वय् नइ। व जंकुया ज्या आः झी जंकुया परम्परांनिसें चले जुयावःगु ज्या थ्व हे का। थ्व जंक्व चाहिँ याइबलय् चाहिँ थ्व छु छु याये माः धाःगु जुल? याये माः चाहिँ छाय् ले थ्व जंक्व चाहिँ? आः जंक्व याये माः धइगु हे, आः धायेबलय् मचाबलय् चाहिँ मेलुवा याःगु जुल, कर्म खांकेगु धकाः। आः दक्व भुक्तमान याये सिधय्काः बुरा जुल, आः द्यः हे हिसाब जुल धकाः द्यःलय् गन्डा यायेत चाहिँ पुजा यानाः सगं बियाः का। आः झी थनंनिसें चाहिँ फलानाम्ह बाज्या द्यः जुल का। द्यःया रूपय् मानय् यानाः जात्रा यानाः बांलाक खतय् तयाः हे, द्यः खतय् तयाः हे, द्यः कुबिया खतय् तयाः हे, देशय् चाःहिला। आः थःथितिपिं, म्ह्याय्मचापुं, भौमचापुं दक्वसिनं लाँय् त्वाः वय्काः न्ह्यःने बाजा तयाः, ल्यूने बाजा तयाः, छत्रं कुइकाः जात्रा याइ का थन। धायेबलय् चाहिँ थ्व झी जागिर नयेबलय् चाहिँ पेन्सन पाके जुल धाःथें तुं। धाःथें। झी नं ज्या याये म्वाल, कमय् याये म्वाल धकाः। म्वाल। आ सम्पत्ति तन तयाः म्वाल हे धइका माःपं मत तसें याइ। आ छिं आ हे तन तयाः म्वाल। मखु खँ नं ल्हाये मजिल। खः खः धकाः खँ ल्हाये माल। द्यःया हिसाब चाहिँ द्यः जुइ तुं च्वने मखु खँ ल्हाये मजिल। तसकं बांलाः। थिति जुया वं तुं तुं हे। बाज्यात चाहिँ ग्वःकः यात? जांको। न्यंकः यात। न्यंकः जुल। थ्व ग्वःकः तक याये ज्यू? ग्वःकः तक याये ज्यू धाये, स्वकः तक यात धया, न्यंघां तया दः। आ स्वकः याइबलय् चाहिँ आ झीत थन या स्वकः सुं हे याःपुं मदुनि का। याःपुं दःसा नं प्रचलित पिने पिहां वया, थन स्वकः जंको याउ जात्रा धकाः अथे याउत चाहिँ मन्यंनि का। ए, छिं मन्यंनि? मन्यंनि का। चाहिँ बाज्यात हे चाहिँ स्वकः याउपति चाहिँ जिमिसं नं स्वये खांक, एकदमै न्ह्याइपुसे च्वंक भ्वय् रर दर भगवान, भगवानया वचन जुइका, भगवानं धाःथें नकतिनि भगवानं का स्वयेत स्वकः हे जंको याउ का, नक भगवानं याकल धाःसा याये दइ। पक्का नं जुइ, जिमिगु नं बाज्यापिन्त आशिष जुइ, बाज्यापिनिगु जिमित आशिष लगे जू थें तुं। जिगु मनं जक जितः स्वकः जंको याये मानि धयां याये दइ हे मखु। अब वया मनय् तयाः दक्व हे पुरा जुइत नं थाकुइ। थाकुइ, संजोग ज्वरय् याये माः। मुत दसें नं का, बाय्‌त चाहिँ तं स्वकः जंको याये धेउ वांसा थवां। झी दक्व पासा भाइपिनि ख्वाः नं स्वये माः धयागु। नं व नं मतिइ तय्‌के माः, भगवानं नं आयु दय्‌क तये माः, आम्दानी नं दय्‌क छेँ, धन जक दयां चाहिँ मन मदय्‌क मज्यू। मन जक दःसां छुया धन मदय्‌क ज्या याये फइ मखु। मखु। अले बाज्या, झी बाजा गाजा, झी प्याखं ल्हुइ अझ छुं सय्‌का तयादिया ला? बाजा बिजा मेगु बाँसुरी छता जक सय्‌का तयादिया, मेगु छुं सय्‌का थन झी थ्व नागचा प्याखं अथे अथे धइगु नं दः। दः। छि चाहिँ व प्याखंखय् दः? प्याखंखय् जि सामिल जक जुयाच्वं, जि प्याखं जुये मनां का। ए, नागचा प्याखं। नागचा प्याखं धाःगु खास आः झी नेवाः भाषां चा धाःगु हे मुचाम्ह। मुचाम्ह। भचा क्वय् स्तरया मिस्त चा जुइ। चा जुइ। मखु ला। च्वय् स्तरया मिस्त चा धाःगु खँ बुइ हे मखु। नागा चा। नागा धाःगु हे छुं मरुम्ह। मरुम्ह। आ उकिं नं चा धाःबलय् व भचा क्वय् स्तरया म्ह जुल। नागा चा। नागा चा। मुचाम्ह धाःम्ह। मुचाम्ह, नागा चा। अय्‌जूसां नं आः झी गुनि पुनिबलय् चाहिँ प्याखं भुइकेबलय् नागा चाया मिस्त निम्ह तयाः चाहिँ, चैली निम्ह तयाः प्याखं ल्हुइ। चैली निम्ह तयाः प्याखं ल्हुइ, दिगम्बर निम्ह दइ। आ दिगम्बरया खास दिगम्बर धाःगु चाहिँ जस्तै महाकाली नं न्ह्याम्ह प्याखं ल्हूसां दिगम्बर प्याखं ल्हुया जुइ हला। आ थुइ नागचा नं दिगम्बर नं प्याखं ल्हुइगु का। व न्हापा स्वस्थानी बाखा धया दः दनि। दक्ष प्रजापतिथाय् चाहिँ महादेव बिज्याःबलय् चाहिँ महादेवयात, ए, थज्याःम्ह विष्णु जिमि म्ह्याय् बी ला ब्यू मखु, दिगम्बर जुयाः प्याखं ल्हुया जुइम्ह थ्व लज्या मरुम्ह, लज्या मरुम्ह दिगम्बर जुयाः प्याखं ल्हुया जुइम्ह धइ। व थें नं तुं दिगम्बर धइम्ह गिजाया रूपय् प्याखं ल्हुइम्ह का। आ नागचा प्याखं ल्हुइ हला, नागचा प्याखं ल्हुइला, चैली नं प्याखं ल्हुइ, इमित गिजाया रूपय् व दिगम्बर नं प्याखं ल्हुइगु का। ए, धायेबलय् नागचा प्याखं नं दिगम्बर हे प्याखं। दिगम्बर हे प्याखं, दिगम्बर दइ, निम्ह दिगम्बर दइ। नागचा छम्ह जुल, वयात चैली निम्ह जुल, अले दिगम्बर निम्ह दइ। अपुं इमित गिजाया रूपय् प्याखं झी लाखाय् प्याखं हइबलय् चुनबाक्ता धइगु दनि। चुनबाक्ता, न्ह्याबलें चुनबाक्ता, व धायेधुन नं तुं इमित गिजाया रूपय् प्याखं ल्हुइगु। बाज्यां चाहिँ ल्हुया? यो? बाज्यां ल्हुया च्वं प्याखं? जि ल्हुये स्वये मसि, जि प्याखं जुया वया मरु। तसकं न्ह्याइपुसे च्वं, बाज्या नापं खँ ल्हाये दत। नकतिनि धात्थें तुं थ्व जंक्व चाहिँ झीगु संस्कार, झी बाज्यापिसं न्हापा निसें यं वःगु जूसां नं, न्हाचः जिं धात्थें तुं जागिर नयेबलय् चाहिँ जागिर नये गात धकाः पेन्सन पाके जू थें तुं, बाज्यापिन्त चाहिँ झीसं थ्व जंक्व यइगु नं थ्व हे हिसाब थें च्वं, मखु ला बाज्या? खः। यक्व यक्व हे बाज्यात चाहिँ सुभाय् ब्यू थें, अले सुस्वास्थ्यया नं कामना याये। लबजु मिठाई भण्डार, कमल विनायक, भक्तपुर। यहाँ विवाह, व्रतबन्ध, जन्मदिन लगायतका शुभ कार्यमा प्रयोग हुने बर्फी, रसबरी, समोसा, लाखामारी लगायतका विभिन्न परिकारहरू उपलब्ध हुनुका साथै होम प्याकिङको लागि पनि राम्रो व्यवस्था छ। सम्पर्क, लबजु मिठाई भण्डार एन्ड भेज फास्ट फुड, कमल विनायक, भक्तपुर। फोन नम्बर 6611715, 9841654610। प्रोप्राइटर विश्वराम लवजु। थीथी थासय् वानेगु झ्वलय् जिपिं नगर देशय् च्वंगु छुं हे जुल, नगर देशय् च्वंपिं अजिबाज्यापिनिगु खँल्हाबल्हा न्यंकेगु झ्वलय् चाहिँ जिमिसं चाहिँ थन खँ न्यंकाच्वंगु हे जुल। छिकपिनि त्वालय् नं झी अजिबाज्या ज्याझ्वः वये माल धाःसा पक्का नं थ्व स्क्रिनय् वःगु नम्बरय् चाहिँ छिकपिन्सं स्वापू तयादी फइ। जि खः रञ्जना सितिखु। जिगु फोन ल्याखं 9849129700। अले मन चकांक नं छिकपिन्सं नं ग्वाहालि यानादी फइ। थ्व नगर देशया झी अजिबाज्या ज्याझ्वलय् चाहिँ मध्यपुर नगरपालिकां नं चाहिँ झीत चाहिँ ग्वाहालि याःगु जुल। वय्कःपिन्त यक्व यक्व सुभाय् देछासें थन बाज्या छम्ह दी, वय्कःया खँल्हाबल्हा न्यंकेगु जुइ। बाज्या, छिगु नां छु? जिगु नां चन्द्रबहादुर बाडे। चन्द्रबहादुर बाडे। बाडे। चन्द्रबहादुर धायेबलय् झी चन्द्रद्यःया च्वय् च्वनी ला। हजुर। आकाशय् चन्द्रमां नं चाहिँ एकदम झी तिजः ब्यू नि। बाःपिन्सं व हे बिचारं तयातल जुइ का। थौंकन्हय् छु यानाच्वंगु दु ले बाज्या? थौंकन्हय् छु याये, भुत जुल छुं याये मफुत। हजुर। द्यने याःसा द्यनेगु, हाले याःसा हालेगु। नये याःसा नयेगु ला, म्हेतेगु ला, म्हेतेगु ला जिं छुं सया मसः। न्हापा न्हापा चाहिँ छिकपिं ल्याय्म्हचा जूबलय् चाहिँ अथे छुं हे म्हेताच्वंगु? जि मचाबलय् चाहिँ अज्याः म्हेतेगु रि चाहिँ बन्द जितः। छुं हे म्हेते मम्ह। इन्ट्रेस्ट नं मरु, सः नं मसः। ए, पासापिं अथे मुंगः चाहिँ गबलें गबलें म्हेतेगु धयागु दइ नि न्हापाते न्हापाते याःपिं बाज्यापिं। मरु, जि दे हे म्हेपनि। आः जि मचा मचाबलय् वय्कः हस्ते हाइस्ते मासिक वा हाइस्ते थिएटर कति म्हेतेगु जक। भैलखा ल्वय् थें यानाः लुतुमुतु लुयाः। लुतुमुतु लुयाः म्हेतेगु जक रागा। जिं न्यंगु थें यानाः बाज्यापिंके चाहिँ पुलां पुलां कासात नं अप्वः हे दइ न्हापा। जि अय् कासा किसि छुं हे मस्यू का, मसः का छु। ए, जि वया चाचा इला तिमु ढेकेकोट ल्यूने तयाः तिनि म्हेतेगु कासा वया जक दु का। उलि नि मचाबलय् यो। ए, मचाबलय् चाहिँ उलि चाहिँ लुमं वा। लुमं का। ग्वःदा दत बाज्या छि? जि 80 दँ। 80 दँ दत। जंक्व थ्यनी नं का छिगु नं। जंक्व पुल का। पुल का। छकः जंक्व पुल वान का। पुल वान का। ला, याःसा न्यंक याये माल का। न्यंक याये, ई मत्यःनि का। जंक्व चाहिँ याये मम्बरे चाहिँ मयंगु ला। याये मम्बरे मयंगु। ए, झी मनय् दत थें, मनय् झी इच्छा दतसा याःसां जू, मरुसा मयाःसां जू। मयाःसां ज्यू, जंक्व जक यानाः तिनि द्यः हे जुइ धइगु मरु। हजुर। द्यः ला झी फुक्कं हे द्यः खः। हजुर। हला? तर छाय् धाःसा झुठा खँ मल्हात, झुठा व्यवहार मयात धाःसा द्यः जुल। हजुर, पक्का नं। तर चाहिँ 12म्ह चन्द्रमा खनेदयावं जंक्व याये जिल धाइ, 12म्ह चन्द्रमा त्यो 12गू महिना झी आयु दतल लायेवं चाहिँ परे लायेवं वइत जंक्व याये जिल धाइ का। अले व 12म्ह खँ चाहिँ लाखौं वटा खंसां तिनि व झुठा व्यवहार यानाः व द्यः जुइ फइ मखु। पक्का नं मखु मखु खँ। हजुर, जितः चाहिँ नि जंक्व याःगु जिगु चाहिँ नि क्षमता न्ह्याः मरु नि। जंक्व मयाःसां द्यः खः नि बाज्या ला। छिकपिं ला जिमिगु लागि व ईश्वरं स्यू। हजुर। आः झीसं चाहिँ सम्झाइतिनि जि द्यः खः धकाः सम्झाइतिनि माःगु दु। हजुर। व चाहिँ नि समाज। छिकपिं जिमिगु लागि द्यः हे खः नि, मांपिं द्यःपिं खः छिपिं सकलें हे थन च्वनाच्वंपिं अजिबाज्यापिं, मखु ला, छिकपिन्सं बीगु आशिष खँ हे जिपिं थन थ्यनीगु। थौं छिकपिनिगु भलाकुसारी, छिकपिनिगु खँल्हाबल्हा तये दौलि जिपिं यक्व हे लय्तायाच्वनागु दु। धन्यवाद। थ्व नगर देशय् त्वालय् चाहिँ झीसं चाहिँ झी कला संस्कृति, अले बाजागाजा, प्याखं विषयक नं यक्व हे खँ न्यने नं। थ्व भ्वय्‌यागु विषयके नं छुं भ्वय्‌त नं दु जक थन धयादिल, मखु ला। व विषयय् छकः खँ कनादिसँ। आः झी भ्वय् धइगु चाहिँ हरेक हरेक भ्वय् दु, मखु ला। हजुर। भ्वय्‌यागु नां काये धाःसा नां कायेत नं व ज्यालय् जक मखु, आः छिकपिन्सं न्यंगु विषयलय् चाहिँ नि, हजुर। छगू खँ चाहिँ नि, झी देशय् देभ्वय् धइगु दु का। देभ्वय्? देभ्वय्। देश फुक्कं चिता चाहिँ नकेगु भ्वय्‌त देभ्वय् धाइ का। देभ्वय्, हजुर। आः झी मेमेगु भ्वय् चाहिँ नि, भ्वय् धइगु चाहिँ हजारौं थरी भ्वय् दु। इछां, काठबारी तां वइपति। हजुर। थ्व देभ्वय् धइगु चाहिँ नि छुकिया लागि दय्केगु धाःसा, झी मनूतय् फुक्कसियां थःथःगु विशेषता चाहिँ नि छु धर्मयागु इच्छा दइ। धर्मया छगू भाव दइ का। हजुर। व धर्मया भावं चाहिँ नि धन हे मरुसां जिं थुलि न्हापा हे कल्पना याये धुंके, जिं थुलि धन कमाये फल धाःसा जिं सकसितं छकः स्वां बिया, सकसिया आशीर्वाद छकः काये धुंके। व आशीर्वादया इच्छां देभ्वय् धइगु नकेगु याइ का। देभ्वय्। देभ्वय् धइगु चाहिँ व थुगु उं बाध्यता मखु, गुम्हसिया इच्छा चाहिँ नि, गुम्हसिया चाहिँ नि धन मफुत, धन प्राप्त जुल, सपना मरु, खुसी जुल, व खुसिया कामना चाहिँ नि थ्व धन जिं सीबलय् लुकुन्थि नइनु मखु, थ्व धन चाहिँ फकित नकेत धाःसा जिगु मान बढे जुइ धकाः मानया भावं नइ का। अथे जूगुलिं चाहिँ नि, गुलिसिनं चाहिँ नि, थ्व भ्वय् नकेगु प्रभावं छु जुइ, भ्वय् नकेगु धर्मं छु जुइ धाःसा, सम्पदा बढे जुइ, सन्तानतय्‌त चाहिँ नि, गुम्हसिं भ्वय् नके वनी, वया सन्तानतय्‌त चाहिँ नि, न्ह्याथाय्‌सां लिपा थ्यंकनं चाहिँ वया चाहिँ नि, ए, छुं गना, छुं जुया, वार्ता परे धाःसा, ए, सुं, हँ, फलाम्हसिया सन्तान, ए, व अज्याःम्ह मखु, व बाइपुं थ्वया बियाः तिनि धकाः नि, थ्वया जुया चाहिँ नि, छाय्‌पिन्त चाहिँ प्रभाव बढे जुया तिनि का। बाज्यापिसं याःगु गुण चाहिँ गुण। अथे जूगु लागि चाहिँ देवभैरवया चाहिँ नि दय्‌कातयातःगु चलन थ्व का। देवभैरव थथे याःगु का। झी मनू म्हापतका न्ह्याम्हसिनं याःसां ज्यू जुल। ज्यू का। तर ज्यू, तर थ्व भय सुनां नकी, सुनां नकी धायेबलय् चाहिँ नि देवभैरवया जिमि थ्व देश चाहिँ नि आदिवासी। थ्व देश छु वःबलय्, देश छु यात भाय् ला थ्व ला, नेवाः भाय् ला थ्व। थ्व देश छु वःबलय्, देश दय्‌के वःबलय् चाहिँ नि झी थ्व देशय् चाहिँ नि मेमेथाय् सर्व जात मखु का। निगूया जात जक चाहिँ झी चाहिँ नि आः थौंकन्हय् छगूया जात का। कुमाः धाये व मू ज्यापु। मखु ला, थौंकन्हय् मर्जन धाइ नि। थ्व ज्यापु व चाहिँ नि, थ्व निगूया जात छगूया जक जुल का। छगू जात जक चाहिँ थन जुयाच्वंगु नि, मेमेगु अन्य जात मरु। अर्जुनी झी थन देशया चाहिँ नि, थ्व सिद्धिगणेश छम्ह जक दु जात्रा, थ्व न्हापांनिसें चाहिँ दयाच्वंगु द्यःदौ थासय् देश छुवःगु जुल। अर्जुनी थ्व द्यःया जात्राया लागि चाहिँ नि, थ्व देशया रीति थिति व्यवहार छु चले यायेगु लागि, अले सु सु संघर्ष जुयाच्वंगु द, उलि मनूतय्‌त जक आः न्हापायापिं आदिवासीतय्‌त जक चाहिँ नि थ्व देवभैरवया देशय् नकिउ धाःसा न्हापायापिं आदिवासीतय्‌त जक नकिउ का। आः थ्व लिपा च्वंपिं जाततय्‌त चाहिँ नकी मखु, जिमि थन श्रेष्ठ धइगु मरु, ब्राह्मण धइगु मरु, मखु ला। थ्व न्हापांनिसें दयाच्वंपिं नकिउ का। न्हापांनिसें च्वंगु। थ्व देशया कुलाइन चलाइन च्वंपिं जक। थ्व लिपा वःपिन्त चाहिँ नकी मखु। नकी मखु का। अले व कुलान चलाइ छु स्यू ला? मस्यू का ज्या। थ्व द्यःया जात्रा दु का, मखु ला? आः थ्व द्यःया जात्रा झी गु देश, देश छाय् धाइ धाःसा, देशय् चाहिँ लाय्‌कुं दइ का। तलेजु। तलेजु, हजुर। व तलेजु कि देश जुल का, न्हापा चाहिँ नगर धाइ का वइत। छगू नगर, छगू छगू नगर, नगर चाहिँ नि, व देश धाइगु चाहिँ नगर, नगर धाइगु संस्कृति भाषा नगर धाइ का न्हापा, मखु ला? व नगर धाइगु छु गज्याःथाय् जुइ, तलेजु दुथाय् त धाइ का। तलेजु दुथाय्। अले व तलेजुया ज्या सुनां सुनां याइ? व तलेजुया ज्या याकूसित चाहिँ भ्वय् धाइ का। आः थ्व जिमि देशय् चाहिँ नि, पुं मरु, नौ मरु, थय् मरुसां चाहिँ दुले मरु, मरुसां तबि चाहिँ नि, आः थ्व देशया थिति थिति लाय्‌कुया ज्या चले यायेत, गणेश द्यःया जात्रा चले यायेत, छु छु याये माल धाःसा, जुकिं चाहिँ नि मालिपया कपाली धाइ नि। कपाली त जुकिं धाइ मखु ला। अजुले चाहिँ नि इमिनं मालिपया चाहिँ नि पर्व पर्वपति चाहिँ नि माःमाःथाय् मालिपया चाहिँ चले याइ का। ना, ना धाइम्ह चाहिँ नि खर्केतय्‌सं चाहिँ नि बाजथन चाहिँ नि गुगु इमिगु चाहिँ नि इलय् ब्यलय् चाहिँ नि गुगु व्यवहार चले याये माःगु खः, व व्यवहार चले याये चाहिँ नि इमिनं बाजथन थथे याइ का। अले लाय्‌कुलि चाहिँ नि देशीसिया लुसि दिनु त झी आः देशीसिया लाय्‌कुं धइगु ला झी न्हापा आदिवासीत फुक्कसिया नं छगू देश जुल नि। हजुर। व धुगु जुल, व जुलि चाहिँ नि थन व लाय्‌कुया व्यवहार चले यायेत चाहिँ चोखा याये माल, लुसि ध्यने माल, व लुसि ध्यनेत चाहिँ अन वकुसित चाहिँ लुसि ध्यने ज्या याइ का नं। अले चाहिँ नि तलेजु पिहां वइबलय् चाहिँ नि तलेजु भगवान दइम्ह भगवती दइम्ह ला नि अमल मदय्‌पां नं खः नि। व थ्वया चाहिँ नि घः बिकुं त्याना वइम्ह चाहिँ नि चित्रकार का। चित्रकार। चित्रकार। अले व तलेजुया चाहिँ चाःहिला चाहिँ तुपा छाइम्ह चाहिँ नि पुटुवार दुले धाइ का न्हापा। पुटुवाल त, पुटुवार। पुटुवार, नौ, अले देशय् तिनि थ्व छुं जात्रापाति द्यःया तिनि मरमत याये माल धाःसा तिनि यायेत तिनि कौलं याइ का। कौ। नकर्मी। नकर्मी त, ए। थज्याःपिन्सं यानाच्वंगु जुलिं चाहिँ नि नायः, जुगि, पुं, दुल्या, कौ, दुल्या, चित्रकार। चित्रकार थपिं चाहिँ नि थुलि मनू जक, थ्व जिमि देशय् मरुसां चाहिँ नि मेथाय् लानं थ्व थिति थिति चले याः वयाच्वंगु इमित नि थ्व देशय् देवय् थुमित नकी, मेगु बाकी चाहिँ नि थन मेगु जाततय्‌त नकी मखु, थज्याःगु किसिमं चले याः। ए, क्रियाकर्म यानाच्वंपिं। क्रियाकर्म। हजुर। झी न्हापांनिसें। न्हापांनिसें थ्व देशया रीति व्यवहार चले याः वयाच्वंपिं जुगुत चाहिँ नि थज्याःगु भयानक जुलिं देवभय धयाः थज्याःगु किसिमं चले जुयाच्वंगु का। अब देवभय धयाः चाहिँ नि आशीर्वादया लागि छाय् धाःसा गुम्हेसिनं देवभय नकल सकसियां आशीर्वाद ब्यूसा जि छु जुइ या जि छु थःत इच्छा दइ नि। हजुर। सकसियां आशीर्वाद कायेधुन धाःसा जि चाहिँ नि सन्तान मदुसा सन्तान दइ लिल इच्छा याइ, मखु ला। मखु लिपा लिपा जन्म यात सुख जुइक नयेत धकाः आशीर्वाद याइ। हरेक कामना थज्याःगु कामना चाहिँ नि देवभय यात छु धाःसा मनूतय्‌सं धर्मया कामना चाहिँ पञ्चबलि छकः यात हे, पञ्चबलि यंक भय नके धाइ। जिमि बौ जंकुया, जिमि देवभय नके धाइ। जिमि काय् गर्भ जुयाबलय् देवभय नके धकाः यात नि व दुःख सिया कमाइ याइ ला। तर थथे नये मखंसा नं देवभय नके मके धकाः स्वथना, थज्याःगु नं सच्चाइ नं तयाः देवभय नके तइगु न्हापा। ए, न्हापा चाहिँ अन यानि बाज्या? आः नं सुयां इच्छा दःसा आः नं याये फु नि। ए, न्हापाते थें याःपुं चाहिँ मरु उलि। न्हापाते गुलि नं झी छुं छकूचा ज्या सित लागि यइ नि सा। आः, च्वन्थाय् थाय् नं मदया वल, छेँ दय्काः या चौरय् चाहिँ च्वन्थाय् नं थाय् मदया वल। आः थौंकन्हय् पार्टी प्लेस नकेगु समय ला व देवय् नं उपमन्त्री नकेगु जुइ धुंकल। मखु ला? आः सकलें नापं च्वंगु देवय् रीति थिति गज्याः भ्वय्‌या झी नेवाःया भ्वय्‌या थितिखय्, प्यता घासा तयाः चाहिँ नि, उके घासा तयाः चाहिँ नि, उके चाहिँ नि, छु छु, व तयाः थें नयेगु व फुक्कया नं तिनि विशेषता दु, व विशेषता दु, विशेषता चाहिँ जिं धाये मसः का। मखु ला? तर जिं न्यने धायेगु जितः समस्या कान धाःगु जिं न्यने माल त। भ्वय्‌या विशेषता व चाहिँ नि जिं। तर अथे जूसा चाहिँ नि झी थ्व देवय्‌बलय् छु छु ज्वलं तये माः धइगु। व सी चाहिँ नि जिं मचाबलय् जि ला थुकी नायः जुयाः छुं ज्या याना जुइ मन। मनंसे जि मचांनिसें भतिचा ज्ञानी धायेकेगु चाहिँ नि इच्छा दःम्ह जुलिं चाहिँ जिं न्ह्याथाय् नं भ्वय् दइथाय् चाहिँ जिं मचाबलय् जिमि बाः उखें थुखें वनीगु जितः मचांनिसें याना छ्वइ का। अले जि मचांनिसें वनाच्वंगु जुलिं नि, अले व ज्या याइपिं थाय् जिं नापं तुं जुलिं, अले बाया थ्व थथे याये ज्यू ला? आसे जिं धाये बाउ धइगु थ्व छु थ्व रे, धया चाहिँ नि, जि न्ह्याबलें व नायःतय्‌थाय् नापं तुं इमिसं चाहिँ नि, जिगु संस्कार मरु, जितः छुं ज्या स्यना मत। अले इमिसं बाउ थ्व छ थथे, आः थ्व या नि, आः थ्व उ या नि धाइबलय् जिके भति भति जिं न्हापा फुक्क कन्फ्युज जू, आः भतिचा कन्फ्युज जुल मखु ला। आः भ्वय् तयेबलय् छु यायेमाः धाइबलय् पहिले झीसं भ्वय् नयेगु थासय् चाहिँ नि, भ्वय् नयेथाय्, न्ह्यःने भ्वय् नये ला जुइ मखु नि, अशुद्ध थाय् ला मखु नि, शुद्ध याये माल नि। थाय् ला फुक्कं थ्व त्वालय् फुक्कं शुद्ध जुयादी मखु नि, न्हाचः बँपु नं छ्वयादी मखु ला, लः तयादी मखु ला, शुद्ध जुया जुल मखु ला। अथे यानाः चौरय् वनाः भ्वय् नये वंथाय् नं चाहिँ नि, आः व चौरय् सुनां बँ इल्यू? खला। उकिया नियम छु धाःसा, व भ्वय् नयेथाय् बजि ह्वलियु का। बजि ह्वलियु? बजि ह्वल धायेवं, बँ इल का। बँपु नं छ्वत कचिघः वं का मखु ला। बँपुया दुने व चाहिँ बजि ह्वलाबिल धायेवं चाहिँ व चौर चोखो जुल का। बजि ह्वलियु। बजि ह्वलियु का। थौं तिनि स्याःगु बाज्या। अले आन चाहिँ नि, झी लसः लाये व चाहिँ छु आसन, सुनिपु निपु आसन तया मखु ला। आन चाहिँ नि, लबुति लाये, भ्वय् नयेत लबुति माःगु सिया सिल। लबुति माल न्हापा चाहिँ 3 बजि, समय रेकर्ड याये धइगु झी, 3 बजि तइ मखु ला। 5 तयेमाः, अले बजि छकः तइ मखु ला। आः बजि तये धुन धायेवं चाहिँ नि, अले वाउँचा ति, वाउँचा तइ का, तरकारी। व तये धुन धायेवं चाहिँ नि, अले माने प्यता घासा तये धुन धायेवं, अले द्यः ज्वलं दकले धया चाहिँ नि, मुस्या बलि, कःस्वः बलि धाइ का। खला। ग्वःमाय्, पःमाय् धाइ का। आः पःमाय् धइगु स्यू नि ला? मस्यू बाज्या। मखुत। आः थन धाःसा नां नं काय्‌सा मसल पःमाय्‌या नां। वयात गुराँस धाइगु का। गुराँस? ग्वःमाय्, पःमाय् का। अले पले धौ धइगु चाहिँ नि, न्यताजि धौ नि छपति तुया हइ का। खला। अले सिधल नि, ग्वःमाय्, पःमाय्, अले सिमुकं, सिमुख्वाला धइगु झी लक्ष्मी पुजा सिमि दु नि, व सिमि, सिमि का। सिमि लक्ष्मी। अले खफि चफि धइगु चाहिँ नि, खफि चफि धइगु चाहिँ नि, खफि चफि। व फसिया चाहिँ नि दय्‌केगु का। ए, फसिया। अले सिमुकं व धानु, हिला पंला। हिला पंला? हिला पंला। मेयो, म्हायो, लायो चाहिँ नि, प्यता दय्‌केगु सां न्यता जक नां कइ का। 15 व घासा दइ का। ए, ओके। खला। व 15 घासा दये धुन नि, अले उकी द्यःने चाहिँ नि, व तःखा तया, अले व तया, अले उकी चाहिँ नि खेँ तया, व सिधय्‌का, अले सलिचा चाहिँ नि झी चाहिँ नि, खाय् धौ, खाय्। खाय् धइगु चाहिँ नि ला जुल। धौ तया चाहिँ नि, धौ भति चाहिँ नि उकिने ला छकू तया, भ्वय् सिधय्‌कल का। थथे बांलाक ला बाज्या न्हापायापिं। थज्याःगु चाहिँ लक्षण व चाहिँ नि, थज्याःगु लक्षणया खँ चाहिँ नि, फुक्कं जिं धाये मसल। जिं सीगु धयागु चाहिँ थुलि चाहिँ नि, थज्याःगु जरिया माः। सीगु धयादिल, छितः यक्व यक्व सुभाय्। हाकनं मेगु ज्याझ्वलय् चाहिँ अझ फतिं पक्व जिमिसं चाहिँ मेगु नं सीके थुइकेगु ति कुतः याये। थौंयात चाहिँ यक्व यक्व सुभाय्। धन्यवाद छिकपिन्त। यक्व यक्व सुभाय् नि सा बाज्या। थ्व देशया चाहिँ नि व्यवहार छिकपिन्सं बुझाइ यानाः सकसितं क्यनेगु लागि छिकपिन्सं न्यनादिल, उलिया लागि छिकपिन्त धन्यवाद। यक्व यक्व सुभाय् देछाये च्वना वय्कः बाज्यात। भ्वय्या विषयखे चाहिँ वय्कलं कनादिल। झीसं मथू खँ हे मस्यू खँ हे वय्कलं कनादिल। पक्का नं छिकपिन्सं नं थ्व ज्याझ्वः स्वये च्वंच्वंदीसा पक्का नं थुइकादिल। जि बाज्या। जात्राया विषय नं थ्व विषयलय् चाहिँ थ्व द्यःयाथाय् चाहिँ नि, धिमाय् थाइपिन्सं धिमाय् नं न्हापालाक चाहिँ द्यः कुतः याः, थन गुसेगु मसन्त खुन्हु द्यः कुतः याः चाहिँ थन चान्हय् बहनी द्यः ब्वये हइ। अले थन थ्व ध्वापुनि भजखलं धइबलय् थन भजन च्वनी चच्छि तक नं। अले कन्हय् खुन्हु सुं थाय् अपिं दना दंबलय् वं अले न्हिनय् चाहिँ नि धिमाय् बाजा पिहां वयाः चाहिँ द्यःगलय् नं पित याः चाहिँ द्यः खतय् तयाः रथय् तयाः खतय् तइ। अले खतय् तयाः चाहिँ नि, अले थन देशबाटय् छु छु म्हस्यू दु खः, पुजाआजा सिधये धुंकल, बहनी जात्रा जुइ धुन कि, जात्रा द्यः ल्ह्वने धुन चाहिँ थ्व हे ध्वापुनि खलः भजन खलकं चाहिँ नि, अले द्यःया ल्यूल्यू द्यः मदिल चाहिँ भजन हाला, दफा भजन हाला जुइ वइ का। अले थ्व हे थासय् चाहिँ नि लाछि उखे, उतुपाखे चाहिँ नि, अन द्यः दिकल लाय् 250 बहनी। अले अन व बाजा खलः छेँ वनी मखु, अन वया बाजा अन द्यन चाहिँ नि, चसेनं द्यः भजन हाला च्वनी का, दफा हाला च्वनी का। चसे हाला च्वनी कन्हय् खुन्हु सुंथाय् अन द्यः तुइका तिनि, 2 गते खुन्हु मूल जात्रा सिधय्, ल्ह्वने धायेवं। अले द्यः लिसे वनाः नि चाःहिला वया, थ्व बसि देश चाःहिला वया, अले जिमि ध्वापुनि त्वालय् तिनि गुरु घरय्, गुरुकुलय् थ्यन धायेवं, अले बाजा दुहां वनी। थय् नक्सां तिनि भजन चले जुयाच्वंगु भजन। एकदमै तसकं बांलाःगु थाय् खः थ्व नगदेशय्। कला संस्कृति भय्ब्यूगु थाय् खः थ्व नगदेश। नगदेशय् चाहिँ वयाः झीसं अजिबाज्यागु खँल्हाबल्हा क्यंसं जुल। मध्यपुर नगरपालिकां चाहिँ ग्वाहालि याःगु ज्याझ्वः जूगुलिं चाहिँ झीसं चाहिँ थौं मध्यपुर नगरपालिकाया नगर प्रमुख झी वेकअप भाजुयात नं झीसं चाहिँ सःतागु दु थन। वेकअप पक्का नं झायादिल। चाहिँ वेकअपया ल्हातं हे झीसं चाहिँ झी अजा अजिपिन्त चाहिँ मतिनाया झी लःल्हायेगु ज्याझ्वः जुयाच्वंगु दु। झासँ अखेपाखे वांछ्वये। थौंया थ्व झीगु अजिबाज्या ज्याझ्वः, झी अजिबाज्या ज्याझ्वः मुक्क न्ह्यइपुकेगु, अले अजिबाज्यापिन्त झीसं छगू सम्मान यायेगु पति, माया यायेगु पति ज्याझ्वः छगू हे जक खः, थ्व झी अजिबाज्या नं जुल, छिकपिन्सं स्यू छुं जुल। थौंयागु थ्व झी अजिबाज्या ज्याझ्वःया लागि चाहिँ ग्वाहालि झी मध्यपुर नगरपालिकापाखें जुयाच्वंगु दु। अथें तुं थन झी मेयर सर मदन सुन्दर श्रेष्ठ जु नं न्ह्यःने दु। अले वय्कःके बचाःगु चाहिँ झीसं चाहिँ न्यने थ्व झी ज्याझ्वः, झी अजिबाज्या ज्याझ्वः गथे ताल ले वय्कःयात? झी अजिबाज्या ज्याझ्वः ला थन अजिबाज्यापिं न्यनेबलय् तसकं न्ह्यइपु ताय्कूगु जुल। जिं नं छकू चाहिँ रन्जुजीं खँल्हाबल्हा याःगु न्यंगु जुल। बाज्यापिं एकदम हे उत्साहित जुयाः खँत तयादीगु जुल, पुलां पुलां खँत कंकादीगु जुल। आः थ्व ला तसकं हे न्ह्यइपु ज्याझ्वः जुल। अथे च्वया जुइका छिकपिं चाहिँ यक्व यक्व एपिसोड तक नं वंकाच्वं। अले छगू जक मखु, निगू निगू टेलिभिजन टेलिकास्ट जुइ, व भादगाउँ टेलिभिजन व नमस्ते ख्वप टेलिभिजन। अथे जुलिं थ्व चाहिँ लोकं वांच्वंगु हे जुल। आः थुकिं चाहिँ झी थिमि नगरपालिका, मध्यपुर थिमि नगरपालिकां नं ग्वाहालि याःगुलिं चाहिँ तसकं हे लय्ताःगु जुल। अले थ्व ज्याझ्वः चाहिँ छितः चाहिँ गय् ताः? थ्व ज्याझ्वः चाहिँ, थज्याःगु ज्याझ्वः चाहिँ मथिनच्वं ला, गथे ताः? थ्व हे ज्याझ्वः ला तसकं हे माः। आः थ्व ला माःगु जुलिं हे थ्व निरन्तरता जुयाच्वन, फुक्कपाखें नं ग्वाहालि जुयाच्वन जुल। आः थ्व बाज्या बज्यापुंया, अज्या बाज्यापुंया झीगु संस्मरणत खः, वय्कःपिंया पुलांगु अनुभवत खः। व न्यनेकने यायेगु जुल, अले थ्व ला छगू एपिसोडया रूपय् ला थ्व संग्रह नं जुइ जुल, संग्रहया रूपय् नं जुइ जुल धाःसा थ्व ला तसकं हे बांलाःगु ज्या जुल। आः झन टेलिभिजनय् वइ जुल कि ला अज्या बाज्यापुंसं चाहिँ लुमंक लुमंक झन खँ धाइ जुल। अथे जुइबलय् चाहिँ थुकिं चाहिँ न्हू पुस्तापुन्त नं यक्व हे ग्वाहालि याइ धइगु चाहिँ जिं ताय्काच्वना। मध्यपुर नगरपालिका चाहिँ न्हापांनिसें चाहिँ यक्व हे चाहिँ परिवर्तन जुइधुंकूगु नं थाहां बाज्यापिन्सं कं दयेधुंकल। अले बाज्यापिं नं दक्व हे लय्ताच्वंगु दु। मध्यपुरया पति, मेमेगु पति न्हूगु योजनात चाहिँ छु दु? आः झी मध्यपुर थिमि नगरपालिका आः थ्व झी सम्पदा संरक्षणया ज्याझ्वः एक किसिमं एसियन टाउनस्केप अवार्ड धयाः चाहिँ झी युएन ह्याबिटाटया अवार्ड त्याःगु जुल। उकिं यो हे झीसं कारणं चाहिँ आः मध्यपुर थिमित गन्तव्य मध्यपुर थिमि धयाः न्ह्याकाच्वंगु जुल। अकिं चाहिँ झीसं थन गुलि नं कला संस्कृति तजिलजित झीसं म्वाकाच्वंगु खः, थुकिं कुतः याःगु खः। आः व चाहिँ क्यने बहः जुल धइगु झीसं ताय्काच्वंगु जुल। अथे चाहिँ झीसं आन्तरिक व बाह्य पर्यटकत चाहिँ थन सःताच्वंगु जुल। आः व किसिमं चाहिँ महोत्सवत, फेस्टिभलत झी गुगु नं ज्याझ्वः यायेगु कुतः नं जुयाच्वंगु जुल। आः चाहिँ थ्व याकनं चाहिँ फागुनया चाहिँ पहिलो हप्ताबलय् थ्व झी राष्ट्रिय तथा अन्तर्राष्ट्रिय खेलाडी संघया पुरस्कार वितरण यायेत्यंगु दु। व चाहिँ 15औं पटक जुइ। व चाहिँ झी निगू पुखूया पुखुली द्यःने चाहिँ स्टेज दय्काः याःगु जुइ। व चाहिँ तसकं हे न्ह्यइपुसे च्वनी। व फुक्कं यानाच्वंगु जुल। आः छिकपिं थ्व अजि बाज्याया चाहिँ ज्याझ्वलं नं अकिं तिबः हे बी धयाः ताय्काच्वंगु। थ्व स्वइपिन्सं चाहिँ आः झी थिमि चाहिँ मध्यपुर थिमि चाहिँ छकः वनेमाली, अन कला संस्कृति व थौं सम्पदा संरक्षण स्वः वनेमाली धयाः चाहिँ पक्का नं थुकिं चाहिँ बय्बय् जुइ। व किसिमं चाहिँ मध्यपुर थिमि नगरपालिकाया थ्व अभियानयात ग्वाहालि जुइ धयाः जिं ताय्काच्वना। कला संस्कृतिखं भय् ब्यूगु थाय् खः थ्व। पक्का नं न्हाचः अजिबाज्यापिनिगु खँल्हाबल्हा न्यंगः ला छिकपिन्सं धात्थें नं थ्व नगदेशय् चाहिँ वाने मवः थें च्वं जक चाहिँ छिकपिन्सं मनय् तयादिल जुइ। थन मेयर ज्यूं नं धयादिल, कला संस्कृति माक्वय् निंतिं चाहिँ यक्व हे ज्याझ्वःत चाहिँ यंकाच्वंगु जक नं धयादिल। झीसं खंगः च्वंगु हे जुल निगू पुखू नं अखुन्हु तिनि हे उद्घाटन जुयाः चाहिँ झीसं चाहिँ व निगू पुखू चाःहिउ वंबलय् नं व दृश्यत खंगः हे जुल। वय्कःपिनिगु कला संस्कृति जगेर्ना यायेगु पति चाहिँ झीसं तिबः बियाः चाहिँ झी नं न्ह्यःने वाने मंथें च्वं। वय्कःयात नं यक्व यक्व सुभाय् देछासें न्हापांगु ज्याझ्वः हे खः झी थ्व झी अजिबाज्यालय् चाहिँ सरकारपाखें नं चाहिँ ग्वाहालि याःगु ज्याझ्वः हे धायेमाः, छाय्धाःसा मध्यपुर नगरपालिकां नं चाहिँ ग्वाहालि याः न्हापांगु ज्याझ्वः हे झीगु थ्व झी अजिबाज्या जुइमाः। वय्कलं चाहिँ मन चकांक झीत चाहिँ ग्वाहालि यानादिल। पक्का नं छिकपिन्सं नं थथे ग्वाहालि यानादिया निंतिं नं इनाप यानाच्वना। अजिबाज्यापिन्त सेवा यायेगु हे द्यःपिन्त सेवा यायेगु खः। तपक्क दय्के वंगः चाहिँ झीसं धर्म यायेमाः, अजिबाज्यापिन्त सेवा यानाः झीसं बांलाःगु ज्या यात धाःसा झीगु ज्या न्ह्यागु नं बांलाइ जूगुलिं वय्कःपिन्त सेवा यायेनु, छिकपिन्सं नं मन चकांक सेवा यानादिया निंतिं इनाप यासें थन बाज्या म्ये छपु दे छिकपिनि न्ह्यःने। बाज्या, म्ये छपु हालादिसँ नि। छु न्ह्याल? न्हाचः हालादिया म्ये छपु हालादिया। कान्छी भैला। छता चाहिँ जक दका पामुरु। छंके दतले छंके नये, छंके मदय्वं जिके नये, जिके मदय्वं आसिके नये। उलि जक। व धाउ छु ले बाज्या, छंके दतले जिके नये। धाउ छु ला धाःसा, छिके दतले छिके नयेगु जुल। ला छिके मदय् जिके नयेगु ला, झीसं पासापुं मिले जुयाः नये धाउ खः का व। ए, पासा पासा मिले पासा मिले जुयाः। पक्का नं धात्थें खः खँ खः, थ्व पासा पासा मिले जुयाः नल धाःसा मसाउ चिज नं संगः वइ जुयाः च्वना खनी का। अकिं बाज्यापिन्सं चाहिँ न्हापा न्हापाया उति उखानत चाहिँ झीत कं तःगु पक्का नं पाय्छि हे जुयाः च्वना खनी। थ्व नगदेशय् दुने अले थिमि यक्व हे कला संस्कृति भय् बीपिं मनूत नं दी। झीसं खँ च्वंगः हे दिल, प्याखं खँय् नं उतिकं हे बांलाः, कला संस्कृति खँय् नं उति हे बांलाःपिं मनूत चाहिँ झीसं नापलाः च्वंगु खः। थौंया झी अजिबाज्या ज्याझ्वः मध्यपुर नगरपालिकाखं ग्वाहालि याःगु ज्याझ्वः खः। अकिं मध्यपुर नगरपालिका लिसें लिसें नगदेशया दाजुकिजा तःकेहेँपिन्त नं सकसितं दुनुगलंनिसें सुभाय् देछासें थौंया थ्व झी अजिबाज्याखं ब्वया वने। सुभाय्। अजिबाज्या, अजिबाज्या। अजिबाज्या, अजिबाज्या। अजिबाज्या, अजिबाज्या।